छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर न्यू ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त होबो। और संगवारी हो, टाइम देखव, 11 बजने वाला है, 5 मिनट कम है और हमन सब कोई रेडी हो गए हन कहीं जाए के लिए। संगवारी हो, तो कहाँ जात हन, चलो आप मन कंटिन्यू ब्लॉग में बने रहू ना, तहन आप मन ला पता चल जाही कि कहाँ जात हन ऐसे करके। और महू पूरा तरीका से देखो, फाइनली रेडी हो गए हूँ। अब यही मन हो गए, टीवी देखत हे, आही एकर पापा, फिर चलेंगे। आप मन भी मोर वीडियो के माध्यम से मैं जहाँ घूमे जात हूँ वहाँ जाओ, ठीक है। संगवारी हो, फाइनली हमन जाए के लिए रेडी हो गए। इति देखो, सब बैठ गए। तो चलो चलथन और मिलबो वहीं पे। संगवारी हो, जिहाँ आना रहिस हमन पहुँच गए और मैं यहाँ पे फल फ्रूट लेत रहे हूँ, सेब और केला। तहान फिर जाएंगे हमन ह घर करके। जस्ट यही हमर, मतलब कि ये हमर धमतरी हरे संगवारी हो, तो सिहावा चौक के पास लेत रहे हूँ मैं हर। तो चलो फिर अब घर पहुँचने वाला हन और का का काम है तेल पूरा निपटाएंगे। तो यहाँ पे देखो राशन दुकान में भी गे रहिस हे, फिर घर आ गए। तो एकर दादी बैठे रहिस हावे और मैं हर अपन खाना बनात रहे ना, दोनों झन के हमर मन के गोठ बात ह चलत रहिस हे, का चीज ला पूछत रहिस हे तेन ला। तहान फिर खाना बनिस, फिर खाना वाना खाएन और देखो लइका मन कइसे इतरात रहिस अपन दादी के साथ। तो दाल और भिंडी सब। संगवारी हो, यहाँ आ गए हमन अपन घर में और खाना वगैरह हो गए। और देखो घर नीचे में बैठे हम। ये संगवारी हो, अपन घर आवे ला एकदम सुकून लागथे है ना। और खाना खाए हैं वहाँ, तो देखो हमर पुराना घर ला। और लइका मन आके अभी खा के वहाँ दादी के कमरा में अपन खावत हे। तो बने रही सब्जी, दाल और भिंडी। तो दादी बनाइस हे, तो महू ओकर साथ में बनाए लगे। चलो बने रहो आप मन। तो संगवारी हो, धमतरी से मैं हर घर आ गए और देखो ये हर दूसरा दिन के हरे संगवारी हो। यहाँ पे मैं दाल पीसत रही हूँ, मतलब सब्जी बनाए के लिए, और वहाँ के ना ज़्यादा वीडियो शूट करके नहीं दिखा पाया। तो यहाँ पे दाल ला पीस लेंव और देखो टमाटर वमाटर सब चीज़ कट चुके हे, सब्जी बनाहूँ ऐसे करके। और सलगा बड़ा साग बना संगवारी हो। फिर सोचेंव कि वहाँ ना मतलब कि ज़्यादा वीडियो बना ही नहीं पाए। अब जानथो ना, बहुत दिन बाद जाए रहिबे, त गोठ बात वगैरह चलत रथे, त कुछ भी नहीं बना पाए। तो यहाँ पे देखो तेल ह गरम हो गए। चलो संगवारी हो, आप मन आगे वीडियो ला कंटिन्यू बने रहो। और ये पास बनत हे सब्जी, तेल आप मन ला दिखात हूँ। संगवारी हो, फोरन भुंजा गे, ओकर बाद डालहूँ जो पीस के रखे हूँ, देखो टमाटर थोड़ा सा और कटे वाला में। कटे वाला और पीसे वाला भी डाल दूँ। संगवारी हो, देखो डाल देव मही। और काखर काखर फेवरेट डुबकी कढ़ी, तेल ला बताना। तो संगवारी हो, एला 2 दिन की वीडियो ला एक ही साथ में ऐड कर देंव, काबर कि वहाँ के भी आधा अधूरा बनिस हे, आते हुए भी नहीं दिखा पाए मैं हर। और यहाँ पे फिर आ गए, तो यहाँ के भी जानथो ना, आबे फिर काम धाम रहिथे, तब फिर मैं खाना पीना बनाए लग गए, तो यहू के नहीं दिखा पाए। तो संगवारी हो, आप मन ला 2 दिन के वीडियो ला एक साथ ऐड करके दिखात हूँ, और वीडियो में लाइक कर देना, कमेंट कर देना, शेयर कर देना, और सपोर्ट घलक करना संगवारी हो। तो चलो, ये वाला वीडियो के यहीं पे एंड कर देता हूँ, है ना, ज़्यादा लंबा नहीं ले जाऊँ आप मन बर। तो कैसे लागिस तेल कमेंट में जरूर बताना, ठीक है संगवारी हो। टाटा बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।